मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चांद के कक्षा में पहुंचल चंद्रयान 3। ज्ञानवापी परिसर में सर्वे जे हो रहल है ओकरा में मुस्लिम पक्ष भी हो रहलन है शामिल। बिहार में नियोजित शिक्षक सभे के विभागीय परीक्षा पास करे के बाद भेटा सका है राज्य कर्मी के दर्जा। बिहार में जाति आधारित गणना के काम कल तक 95% तक पूरा हो गए। बिहार में पैक्स कॉमन सर्विस सेंटर में भरल जा सका है बिजली बिल, परीक्षा के फार्म, साथे साथे रेल और हवाई जहाज के टिकट भी कटावल जा सका है। उड़ीसा के सिमलीपाल टाइगर रिजर्व में देखल गेल करिया बाघ। हिंसा प्रभावित नूह में 2.6 एकड़ में बनल अवैध निर्माण के गिरावल गेल। 3 आदमी के हत्या के बाद मणिपुर में फिर से तनाव बढ़ गया। मोतिहारी के चिरैया से 9 गो बदमाश के पुलिस कैला गिरफ्तार। सासाराम रेलवे रैक पॉइंट से 9 टन यूरिया हो गया गायब। रूस यूक्रेन युद्ध के बीच सऊदी अरब के जेदा में हो रहा है बैठक। तोशाखाना केस में पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के 3 बछर के हो गए सजाए, ऊ लाहौर जेल भेजल गेला। नासा अपन वॉयेजर 2 अंतरिक्ष यान से स्थापित कर लेला। रूसी तेल वाहक पोत पर कैलक यूक्रेन हमला। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 467 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन संजीत कुमार कैलन। मुफासिल के कठौतिया भोरे गांव भीर गिरजा इंटरप्राइजेज दुकान के शटर काट के सामान चोर उड़ा ले गेलन। फतेहपुर में दालू से लदल 11 गो बाइक पुलिस कैलक जब्त। सनौत पंचायत के दोहारी गांव के पप्पू मांझी के पत्नी एक साथे दिलन 3 गो बेटी के जलन। आदित्य हत्याकांड में शिवा समेत 3 लइकन के पुलिस कैलक है गिरफ्तार। गया जी खादी भंडार में 1954 से बनावल जाहे तिरंगा। और अब कुछ खेल के समाचार। वेस्ट इंडीज और भारत के बीच दोसर का T20 match आज। फीफा महिला विश्व कप में स्विट्जरलैंड के हरा के स्पेन क्वार्टर फाइनल में जगह बनौला। ऑस्ट्रेलियाई ओपन में प्रियांशु के हरा के प्रणय फाइनल में जगह बनौलन। और आदिति कंपाउंड स्पर्धा में विश्व चैंपियन। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।